आपका 15 अक्टूबर का पहला, इब्बे आप ओपनर हो, सीजन आप ते शुरू होगा। तो बाबा मिलन का जो पहला रिटर्न है, वो पंजाब जोन का है और उसमें आपां सेवाधारी होंगे। तो मधुबन खातर टाइम बहुत कम बचा है। इब के है? अगस्त, अगला और अगला अक्टूबर में आपका बाबा मिलन, और वो भी 15 अक्टूबर। तो 15 अक्टूबर का मतलब के है कि 14-15 तारीख धोरै आपकी टिकट बननी शुरू हो जाएगी। ईब तो 14-15 ते पहला संडे कौन सा पड़ेगा? 9, और वो है शिवरात्रि। तो 9 तारीख का जो संडे है आपका, और उस साइड आळा का 8 तारीख का है, और भिवानी आळा का 16 ते पहले पहले का, 15 ते पहले पहले का जो आ लेगा। मधुबन खातर जिसने भी नाम देना है, वो 9 तारीख नै ही दे दे। बड़म्बे मैं 9 के बाद नहीं लूँगी। ग्रुप पे भी डाल देंगे, आप सारा ने सुन भी लिया, आप सारे अपनी अपनी क्लास में जाके बता भी दियो। जिसने भी बाबा मिलन खातर जाना है, वो अगले संडे अपना आधार और किराया दोनों चीज लेके आ जाए, ठीक है? आदमी पर्सनल होना चाहिए और किसे का और कोई लेके नहीं आओगा, क्योंकि मैं आपने देख के यस करूँगी कौन भेजना है कौन नहीं। और टीचर जितने भी हैं वो ध्यान ते सुन लें, कम ते कम 1 साल जिसने होया हो, 1 साल ते जिसकी सारी धारणा हो, खान पान की शुद्धि हो, अपनी पाठशाला पर रेगुलर क्लास करता हो और 20 संडे की क्लास या भिवानी की क्लास उसकी पूरी हुई हो, उसे का नाम लिखोगे आप, क्योंकि आप चारां का इसा का नाम लिख लाओगे, फिर मन्ने उसमें ते ठीक ठाक करना पड़ेगा। आपने भी बेरा तो है, मेरे ते ज़्यादा बेरा है, जिसका जो क्लास इंचार्ज है उसने तो और भी ज़्यादा पता है इस मामले में। तो आपने बहुत अच्छी तरह ते पता है, तो कोई भी इसा नाम ना लिखो कि आप लिख लो और मन्ने काटना पड़े। सीधी सीधी चीज है। रेगुलर आपके पास क्लास करता हो, मुरली सुनता हो, खान पान की धारणा उसकी हो, पवित्रता की धारणा हो, ये सारी चीज, 20 क्लास आड़े की हो, ये सारी चीज आप उड़े पूछ लो और असल में आपने बेरा ही है। आड़े अगर मन्ने किसे पे शक होया तो फिर मैं रजिस्टर उठा के देखूंगी और वो चीज अच्छी कोन लागे, है ना? क्योंकि रजिस्टर में चेक करके नाम है और फिर अगर किसी की चार क्लास पावें तो फिर काटूं तो की है, ठीक है ना? या अगर आपकी क्लास ईब तई की 15 हुई है, तो जाणते ही आप पाँच और कर लो, आपकी 20 होनी चाहिए, ठीक है? यो सर्टिफिकेट मैं टीचर पे लूँगी, जो जिस क्लास के वे स्टूडेंट हैं, ठीक है ना? और नहीं तो फिर नाम काट दूँगी, टिकट बन ली होगी तो भी काट दूँगी। या चीज़ आप पक्का मान के चलियो, कमज़ोरी नहीं होनी चाहिए कोई भी किसी प्रकार की है, तो आप बाबा की तरफ खड़े हो, बाबा की सीट पे होके ने फिर आप उनकी चेकिंग करियो। और ये सारी चीज़ आप लिख के लाओगे उनकी। आपकी क्लास में ते पांचा ने जाना है, उन पांचवा की ये सारी चीज़ आप लिखोगे। ज्ञान में कद ते है, धारणायां का कद ते पालन है, रेगुलर क्लास करे है कि नहीं, संडे की क्लास कितने हैं, नहीं, लिख के भी लाने हैं, वो आदमी भी लेके आना है, क्योंकि ये सारी चीज़ मन्ने लिखनी तो पड़ेंगी। मैं हमेशा ही लिखूँ हूँ आपकी ये सारी चीज़ें। तो ये आप कागज़ पे लिख, नहीं, मन्ने बाद में पूछना पड़ा है, जिनका पता है उनका ठीक है, नहीं तो पूछना पड़ेगा। आप ये सारी चीज़ लिख लेइयो। नाम के के लिखोगे? पहली चीज़ उसका नाम, दूसरा उसकी उम्र, तीसरा वो ज्ञान में कद ते है, चौथा उसकी खान पान की शुद्धि कद ते है, अगला पवित्रता की धारणा कद ते है, रेगुलर मुरली अपनी क्लास में सुने है कि नहीं, संडे की क्लास कितनी हुई है, उसके आदमी का नाम के है, या कुमारी है या कुमार है तो पापा का नाम के है, और फ़ोन नंबर। ये इतनी सारी डिटेल आपकी हरेक की मन्ने हर बार देनी हो मधुबन। तो आप ये सारी चीज़, आपके पाँच जाने हैं तो पांचवा की ये पूरी डिटेल आप लेके आओगे। पहले हम आधार में तो फोटो खींच के निकाल लिया करते ये चीज़, लेकिन उसमें भी फ़ोन नंबर नहीं होता, तो कई बार दिक्कत आवे, ठीक है। तो आप ये सारी चीज़ अगले संडे 9 तारीख में ये चीज़ आप लेके आओगे। मधुबन जाणिये सारे ज़रूर होने चाहिए, जिसने नाम लिखवाना है, जाणिया आदमी। ईब अगली चीज़, भट्ठी खातर नाम दिए थे करीब 70, और जिनमें तै 30 जने ईब भट्ठी खातर मधुबन चले गए, क्योंकि वो छोटी छोटी रखी थी। आपने पता ही है, शांतिवन की सारी भट्ठी कैंसिल कर दी गई थी मधुबन तै। और वो ईब देख के भी आए हैं, ये वो सारा पाड़ राख्या है उड़ै के, प्रकाश कुंज वगैरह है, तो इतने बाबा मिलन तक वो ठीक कर लेंगे, जहाँ तै वो शुरू कर दिया अक्टूबर तै। तो आपने जो भट्ठी खातर नाम दे राखे हैं, पहले 30 जने चले गए, 40 नाम और बच गए जिनने भट्ठी में जाना था। वो सारे 40 के 40 में तै हम बाबा मिलन में ट्रांसफ़र कर देंगे न्यू के न्यू। जो भट्ठी में जाने थे, वो बाबा मिलन में चले जाएंगे मधुबन। कुछ एक इसे हो सके हैं कि वो भट्ठी में तो जा सके थे और बाबा मिलन में नहीं जा सकते, किमे आंट लागे आपके अक्टूबर में, मान लो आप जून में फ्री थे और अक्टूबर में कोई दिक्कत हो आपके, तो वो अपने नाम बता दें मन्ने कि दीदी, मन्ने भट्ठी में जाना था और ईब मैं बाबा मिलन में नहीं जा सकती, तो मेरा नाम उसमें तै काट दो। ठीक है, जो नाम कटवाण नहीं आवेगा तो मैं न्यू सोचूंगी कि वो यूं का यूं बाबा मिलन में चला जाता। या बात समझ में आई है? कोई भट्ठी में जाणिये कितने हैं, हाथ खड़ा करियो आप। भट्ठी में जाणिये 40 में तो आप सात आठ जने हो भट्ठी आले, या तो ला लेंगे एक और, सात की बजाय आठ ला लो, हैं? हाँ, तो बहुत सारे नहीं आए। मंजू बहन, खड़े हुई हो, मन्ने के समझाया है भट्ठी आळां खातर? थोड़ा सा ऊंचा बोलो, इन्हें भी सुन लो। जाना है बाबा मिलन में, ठीक है। और जब आपने ना जाना हो तो? ठीक है। ना जाना हो तो के करो आप? हाँ, आज मन्ने नाम लिखवा रखा था भट्ठी में और ईब मन्ने अक्टूबर में नहीं जाना, ठीक है? बैठ जाओ। समझ में आ गई सारा के? क्योंकि कदे उल्टा समझ लो, कई बार आपका बेरा नहीं पाटदा, आप फिर के समझ लो, मन्ने कह्या ही नहीं होंदा। ठीक है, या बात क्लियर होगी? भट्ठी वाले जितने भी हैं, मैं आपने बाबा मिलन में भेज दूंगी यूं के यूं, और जिसने नहीं जाना वो आप मन्ने आके बताओगे कि मेरा नाम था और मन्ने नहीं जाना, ठीक है? आपने अगर किराया वापस चाहिएगा तो मैं तुरंत किराया वापस दे दूंगी, अगर आपने बाबा मिलन में नहीं जाना तो। इब आप जो बैठे हो, इनमें तो कोई ऐसा है भट्ठी में जानिया जिसने नहीं जाना हो अक्टूबर में? इसका मतलब जो बैठे हो उन सारा ने जाना है भट्ठी में, ठीक है? या इसी तो नहीं बन जा, वो आदमी गया था, वो बोला, "कॉलेज आड़े ही है?" न्यू बोला, "आहो।" आहो। हाँ, आदमी न्यू सोचा, "भाई, बेरा ना हाँ भरी है कि नाट्या है, थोड़ा और आगे ना चाल्या।" बोला, "भाई, कॉलेज का रास्ता यो ही है?" न्यू बोला, "आहो।" फिर भाई, कंफ्यूजन की स्थिति, और आगे गया। बोला, "भाई, कॉलेज का रास्ता यो ही है?" न्यू बोला, "हाँ जी, हाँ, यो ही है।" न्यू बोला, "भाई, तेरे तो पहला दो आदमी मिले थे, वे न्यू बोले, आहो, इसका मतलब क्या हो है?" तो न्यू बोला, "जी, आड़े है ना, जो पढ़े लिखे हैं ना, वह तो हाँ जी हाँ कहा करें, और बोला, जो अनपढ़ है ना, वह आहो कहा करें।" न्यू बोले, "अच्छा जी, इसका मतलब आप पढ़े लिखे हो?" न्यू बोला, "आहो।" तो या ना कर दियो ताम, के समझ में नहीं आवे। तो ये कई चीज होगी इकट्ठी, ये सारी चीज आपने याद रखनी है, ठीक है? और इस अनुसार आपने करना है, और इस खातर टाइम थोड़ा ही है, ठीक है? दो काम करने हैं आपने, अपनी क्लास में जाके सारी बात बतानी है, टीचर्स ने उनकी लिस्ट बनानी है। कोई गड़बड़ हो तो काट दियो उड़े नाम, आड़े ल्याके भी क्यों कटवाओ, वा उस आली ये बात है, बोले, "फांसी तो मैं 500 में दुआ दूँ।" तो यो काम तो आप उड़े ही कर सको हो, काटण आला तो आड़े क्यों ल्याके ने मेरे धोरे भी कटवाओ नाम, ठीक है ना? एक आधा काम आप पे कर लिया करो, वो तो बहुत सारे कर लो हो ताम। पर यो भी कर लियो। और दूसरा काम आपने के करना है, इन 6 दिन में सेवा करनी है। अपनी क्लास में जाके तड़के आपने यो सेवा का सारा तै समझाना है, ठीक है? और यो होमवर्क देना है और इन 6 दिन में वो सेवा करेंगे और संडे ने आप उसका रिजल्ट लेके आओगे, ठीक है? तो ये दो तरह के काम मैंने आपने दिए हैं, दोनों करने हैं आपने इस वीक में, ठीक है? समझ में आई? आई? ठीक है, ओम शांति।